चलते तहरा चलते ना हम इतना परेशान हो गई कि पूछा जन। जब तहरा मुँहवे मरवावे के रहल तो कहले रह तू कि हाँ हो बाबू हमार बियाह शादी क द जा तो उड़ारना की का जरूरत रहे। बतावा मुँह तक चारों ओर गाँव में करिया पोतावा ले बड़ा आ तो अब का कहत रह सुना जरा। अब गंगा में से बहरी जब चल अइल त का मुँहवा ढकले बड़ा शर्म लागता। शर्म तो हमनी के लागता कि भाग के अइल हाँ हे अब अइल तो चल अपन नैहर पहुँचवाही यही शर्म के चढ़ागल बा अपना गाँव घर के लड़की के लेके आई एक भौजाई के ना छोड़ल जाई। तोहरा के काहे ना छोड़ियो कौन हम लेके भाग रहे ए नाती तू कोई के इज्जत पर हमला बोलब तो ताहरा घर के इज्जत कोई छोड़ी। लेकिन कुंवारे में मजा मारो तो तरह के मिलता हो ना। चला चलो सर्दी हर से लिया के चली मार के उनके खदान कर दे पैसन हो जाए। हां अबे गाँव में पता चली ना जब देखो जब आज तक हमार माई बाबू ना मरले हुई है हमरा के उहे तो तार बाबू माई ना मरल तो यार छानी पर हो रहा भूल जाता गाँव घर के लड़किन संग लभ छभ करत हव लेके उड़हर जाता ना तो खबरी के न भागो रह जरा तो मुर्गा बुझले रह जाए शादी पर चौक के शर्म नहीं लागत। हमन के 15 दिन तक से ना सुधे अन्न या जल ना खाए के पिए के मन करत रहे। वो का गाँव कहत रहे हम ही मना कइले रहे कि तू खइबे न कर भूखे मर का काट के भोतर गणासी ले आ भोकू में कस के जानत रह कुछ दूर ले जाके आ मीट बना के तोहरे के खा खाला का किलो बड़ा ना खाइयो सर अगर बाती देखइयो ना का एगो तार हम बात बतावो तनी हमारा नैहर में जई हो ई का करत रहो पदवा से लागो रहल पाद देनी कतना बसइले बड़ा हो खइले बानी मुरई के पराठा दो ठीक है मुरई के पराठा खइले बड़ा कान खोल के सुन ल। हमारा नैहर जात रहो हां हमारा चाचा के लड़की बड़ी सन ठीक बा हमर बहिन बिया आ घर में अगर हे करत रह तो डरा दे कनवा के जदिया कस के तब काम तो बबिला सेट कर ले बाबू जाने नती तो हमर बाप भाई ना बहुत खतरनाक खड़सन घर ही में ऑन कर दिया सन ना पता लगी आउ के पहचान पाई ऐसा ऐसा ड्रेस बदल ले शर्म निके लागत तोहरा सुना चल आ ज्यादा हे करब तो तू जने तार काम जाने ये भौजी पेटवा बहुत जोर से गुड़गुड़ात हो गुड़गुड़ाता हां लागत कि अब निकाले के पड़ी है जे का फाटा कुर्ता बा ना ओ हो गम सुना का अतने दूर रास्ता में चले में हक भरल ओहो हगवा से सर दे जा हक के आव हो क्या होता ये जो रही हो हटा और क्या होता छी छोड़ा बा एकर लाज शरम तना कियो नहीं के बताव औरी कहत कि जाई त ऐसे शरम लागत टे। हाँ तो जिंगल भाग जाता न उनकर हाल तो उहे जानता ने अबे तो सीधा साधा से लुकवा के लेके जाता नहीं कि नैहर चल तो ये पीछे ही पड़ता तो पते चली कि तू कैसा गाँव में जाता रह। अरे बाप ये जवान हमारा के खिया दे ई सब सुबह सुबह पकौड़ी धराता कि अजब गजब हो गए कि हर मैदान कर दे ये हवे तक यारे लागत कि हां यही जे बरोबर बा आ बड़ा जोर के न लागा रहला पतुआ भाई सा धाके मरचा धाके ठेल देता इस जना तक एकदम पूरा अरे गजबा के लागेला देशवा विदेशवा प्रभु गईला के यार जब देखो जो खाई मरचा लेकर भर भर आते रही मुझे ना आवे अब जाके सुकून मिला था। कौन ये रे पूरा एकदम निकल गई ऐसा ना सुकून चाहिए। ये हाजी
कौन हरा सारा कहीं का कौन है रे तू बोले कौन मदद करत है रे हम गांव घर के फूलमतिया हैं। अच्छा फुलमतिया तो ताना दे बरलू ए जब बैठल बा तर क्यों समझ में आवत है हम ना देखनी हाजी। जो जावी ते करबा अरे एक पागल होगला नहीं रे तो तर क्यों समझ में आवत है रे no. कहल चाहता नहीं रहुआ। मारब की ऐसा लात रहा कि बिगाइबू कई डोगरी तो तर क्यों समझ में रखे तोर बाप भाई नियर बानी रे हाय बूढ़ावा छिछरा बतिया बाप भाई के कहो हाँ जी हाँ हमारे अबे हम 1 मिनट में बताओ थे रे बोल बोल करा के लगे आज सुखदेव के हमारे जा घर ना हाजी। हम कहाँ घर है हमार डेरावा पर घर है जोधपुर। तो कहाँ घूंगा टंगला है पूरा मेहरारू नहीं एकदम नीचे गिरा ले हैं हमके केहू ना देखेला हम बहुत गोर है हमके केहू देख ले तो ओकरा आग फ्यूज हो जाला। अच्छा ये बात है यही से ढोकले बस हमके फ्यूज भाई हम फ्यूज दिखाओ हमके फ्यूज दिखाओ का हो ई का करत रहो तरला कर निकला ए जे हागे खातिर नहीं लड़ा के बुढ़ा संग लसा फसर करे खातिर नहीं लड़ा बूढ़ा में लसन फसन करत हो चिल्ला कहीं का अरे तो घूम का भैया अरे राम रे रे मर जावा आइए बुढ़ा ला गई ए देखा अच्छा हे बाबूजी बुढ़ा बाप बनी तो बापे समान बनी ना बताई ये बता रखी यार ना ई हमर भातार हो आ ना हमर यार हो हाँ तो का ये मुंह फुकावा ना हाँ। देवर हो अरे तो आपके भैया मैदान हमारे पेट में अटक गई अब काम गिरी कौनो ठीक नहीं है देखी राहुल मैदान अटक गइल बा ना हाँ हमनी के तो सांसे अटक गइल बा ये का है वो उड़ारा रहला हाँ ये हां लेके भागो रही साफ दौड़ा तक की जरिए से साफ बाका हो साफ ना देखो तनी देखा हाँ यार आई देखो खोजवा मरद हो एकर मुंह छुपा के आ कोसम ले जतन ये करा के पहुंचावे कहाँ बजा भागा रहता बा अपना नैहर हाँ भागर अंतहा जानतनी समझ में हमारा नहीं आवत था कि तू का कहत हुआ किधर हमारा ना हाँ मरद है कहाँ मरद लागत है रे गांव घर में हाँ एकरा के बांध के टांग के मुआवे के पाछा हाँ लुकावा के लेके जातनी लड़की बना के अपना नैहर रे बाबा ताकि काहे गाँव घर आखिर बोलत लेके गांव घर के लड़की के भागा रहल हो ये भैया ऐसा कुल काम करे तो तरकियो शर्म ना लागल रे शर्म तो लागो रहे लेकिन शर्म में बेच के खा गई नहीं आई की दादा कहा जा कि लताऊ के केतनो बाजा बजेबल आते मुकर सबो कम ये सर कुल हम सुनी ना बात हमार दिमाग एकदम हैंग हो जाला ए बाबा हाँ? धोतिया और पियर हो गइल बा लुका के लेवनी हग जरे बाबू हमें वही चल बाप हो बाप ई कवन कलयुग में कवन लीला हो रहल बा हम तो देख देख के पगला गइल बानी कोई के आग लग गई तो कोई के हंसने हो गई कोई के दिल में छुरिया चल गई कोई के मर्डरे हो गई काय प्रभु तारा माया बड़ा ली इंटर पार है चला मैदानो लागल रहा तनो सुटक गई